आए एक भजन ले, चितौनी ही भजन है जिसे राजकुमार साहब ने पिरोया है। इसमें धुन जो है आपको भजन का ही मिलेगा। कैसे है? अरे काहे करेला तोर मोर ए बाबू, काहे करेला तोर मोर ए बाबू, धनवा के खातिर काहे करेला तोर, काहे करेला तोर मोर ए बाबू, धनवा के खातिर काहे तोरा मोर ए बाबू, धनवा के खातिर काहे करेला ओ मोर मोर करत रावण चल गई, रावण चल गई, मोर मोर करत रावण धन बिल विद्या का मान जिनके भइल मान जिनके भइल, धन बल विद्या का मान जिनके भइल मान जिनके भइल, धन बल भाई के भाई दिला छोड़े बाबू, धनवा के खातिर भाई के भाई दिला छोड़, भाई के भाई दिला छोड़े बाबू, धनवा के खातिर भाई धनवा के खातिर, धनवा के खातिर, धनवा के खातिर, धनवा के खातिर काहे करेला तोरा मोर ए बाबू, धनवा के खातिर खातिर जो धन के तना गुमान हो, के तना गुमान, के खातिर जो धन के तना गुमान बाबू, के तना गुमान हो, के खातिर जो धन के तना गुमान, जानी नहीं पावे जहाँ श्री भगवान हो, श्री भगवान जानी नहीं पावे जहाँ श्री भगवान। दुर्योधन के इतना गुमान हो गया था, उससे यह नहीं मालूम था कि भगवान परमात्मा परब्रह्म परमात्मा श्री कृष्ण भगवान का अवतार हुआ है। इस घमंड में चूर था कि मैं ही संसार का मालिक हूँ। देखा दुर्योधन के तना गुमान हो, जानी नहीं पावे ओ जानी नहीं पावे जहाँ श्री भगवान हो। हले वो कुलावा के बोर ए बाबू, धनवा के खातिर हले वो कुलावा के बोर हले वो कुलावा के बोर ए बाबू, धनवा के खातिर हले वो कुलावा के बोर ए बाबू, धनवा के खातिर धनवा के खातिर, धनवा के हले वो कुलावा के बोर ए बाबू, धनवा के खातिर धन
खातिर मुगल और अंग्रेज हो अंग्रेज धन खातिर मुगल और अंग्रेज हो अंग्रेज केहू के कुछ नहीं रहल परहेज हो रहल परहेज रहल परहेज बाबू रहल परहेज लूटल के मचल रहल हो रे बाबू धनवा के खातिर लूटल के मचल रहल हो रे बाबू धनवा के लूटल के मचल रहल हो रे बाबू धनवा के खातिर लास्ट कड़ी में कहा गया कहे कुमार छूटी जय संसार हो जय संसार कहे कुमार छूटी जय संसार छूटी जय संसार जवन तू देखा तारा माया के बाजार हो माया के बाजार जवन तू देखा माया के बाजार यानी कहने का तात्पर्य है जहाँ लग दृष्टि गोचर होई तहाँ लग माया जानो सोई। उस पंक्ति को राजकुमार साहब जी ने लिखा कि जहाँ तक दिख रहा है वहाँ तक माया है। भगवती से लेवा नाता जोड़ बाबू खानावा के खाते भगवती से लेवा नाता जोड़ धनवा के खातिर धनवा के खातिर धनवा के खातिर काहे करेला तोरा मोर